छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं कब आबे यहाँ रे। ये गाना ला सुने हो संगवारी हो आप सब झन। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। और ये गाना के जो अभिनय करे रहिस हे, वो रहिस हे अनुज शर्मा जी। अनुज शर्मा जी वही जो अभी फिलहाल नकटी गांव क्षेत्र के अंतर्गत धरसीवा विधानसभा के क्षेत्र के अंतर्गत वह विधायक हवय और ओखरे क्षेत्र म नकटी गांव म आज भुइयां ला छोड़ के जाए बर लोगन मन मजबूर होवत हे। आँखी ले आंसू के जगह खून के आंसू रोए बर आज मजबूर होवत हे। अपन अपन घर, अपन अपन द्वार, अपन अपन अंगना ला छोड़े बर मजबूर होवत हे। आप मन ला मैं बताना चाहत हूँ, 48 घंटा के अल्टीमेट जारी कर दे रहिस हे सरकार हा। अगर घर ला खाली नहीं करहू तो घर ला तोड़ दिया जाही। वहाँ के जनता के अनुसार से बताया जात हे कि अनुज शर्मा जी हा ये बात स्पष्ट रूप से बोले रहिस हे कि घर कोखरो नहीं टूटा और टूटही तो कोई भी प्रक्रिया नियम के अनुसार से रही और पूरा हमन अनुशासन देथन, आप मन ला भरोसा दिलाथन कि आप मन के साथ अन्याय अत्याचार नहीं होवय। और यही बात ला हमर छत्तीसगढ़ के सांसद बृजमोहन अग्रवाल जी के पास भी नकटी गांव के लोगन मन जब गइन तो यही बात ला उहू बोले रहिस कहिथे। मगर आज देखे बर कुछ नवा चीज मिल गए। 48 घंटा के बाद वहां ला पूरी तरह से तहस महस कर दीस। और सबसे बड़े विषय ये बनथे भाई, जो भुइयां के बात करत रहिस हे, जो छइहां के बात करत रहिस हे, जो अंगना के बात करत रहिस हे, आज वही व्यक्ति आज अपन बयान म बोलथे कि ये सलाह ला पहिली ले काबर नहीं दे आज। हो सकती है। 35 एकड़ जमीन है सर, क्या ये संभव नहीं था कि उसी गांव में उसी तरह के ईओडब्ल्यू के जो क्लास के जो फ्लैट है वो बना के वहां उन्हें विस्थापित करते, ताकि उनका गांव भी ना छूटता और आप लोगों की जमीन भी सुरक्षित रहती? देखिए, ये सब सलाह आपको देनी चाहिए थी पहले। मैं आपसे ये कहूंगा, हम लोगों ने दी है जो मानना पड़ही ये चीज ला। अउ ये जितना भी कारनामा हो, देखे बर मिलथे, सुने बर मिलथे, सहे बर मिलथे, ये सब कुछ के टोटल और टोटल जिम्मेदार जनता रहिथे। नेता मन नहीं रहे भाई, नेता मन अपन काम करथे हमेशा। काबर कि जनता कुछ चंद पैसा, रुपया, लुगरा, दारू, मुर्गा, जो भी ओला लालच दिए जाथे, बड़े बड़े सपना के लालच दिए जाथे, बड़े बड़े ख्वाब के लालच दिए जाथे, ओखर बात म आ जाथे, अपन बहुमूल्य वोट ला देथे और ओला जिता देथे। और देखे बर मिलथे, सुने बर मिलथे, झेले बर मिलथे, ये नकटी गांव म जो होए हे तइसन। अतिक्रमण के नाम म वहां घर ला तोड़ दिए गे हे और घरे बनाए बर तोड़े हवय। उहू ह विधायक कॉलोनी, वहां जनता नहीं रह सके, विधायक मन रही भाई। ठीक है, ये स्थिति चलत हे छत्तीसगढ़ म भी। आप मन ल यहू चीज बताना चाहत हूं, वो क्षेत्र के लोगन मन आज जानकारी के मुताबिक मिले हवय कि नया रायपुर के अंतर्गत कोई भवन बने हवय, जेन भवन म ओला शिफ्ट करे गे हवय, वो भी अस्थायी रूप से, स्थायी नहीं, अस्थायी रूप से, जेन म ढंग से पानी के सुविधा नहीं है, ढंग से लाइट के सुविधा नहीं है, ढंग से पंखा के सुविधा नहीं है। और वो क्षेत्र के जो विधायक है अनुज शर्मा जी, तेन कथे एकदम परफेक्ट है, एकदम ताबड़तोड़ ओ जगहन म हवय भाई, सब सुविधा हवय। आधा परिवार ला वहां मैं शिफ्ट कर दे हवं, ऐसे ही के। सब लोग चल रहा है नीचे। सुशासन वाली सरकार। देखिए, ये विष्णुदेव साय जी की सुशासन वाली सरकार है। मैंने पहले भी कहा था और आज भी कह रहा हूँ और आगे भी कहूँगा, किसी गरीब जरूरतमंद के साथ अन्याय नहीं होगा। अगर वहाँ से अतिक्रमण हटाया गया है तो उन सभी लोगों को बसाने का काम, रायपुर के सेक्टर 30 में 75 परिवारों को फ्लैट मिल चुका है। जो परिवार वहाँ से विस्थापित हुए हैं, उनकी विस्थापन की प्रक्रिया अभी भी जारी है। आप लोग जाके देख सकते हैं कितने सारे लोगों को वहाँ पर मकान मिल चुका है। बहुत सारे लोग शिफ्ट हो चुके हैं, बाकी लोग शिफ्ट होने की प्रक्रिया में हैं। सर, सवाल ये नेता आदमी उंखर मन के एक कलर रहिथे भाई, वो कलर कभी बदले नहीं। चाहे वो भुइयां के बात करे, चाहे छइहां के बात करे, चाहे अंगना के बात करे, नेता नेता होथे। और अइसने छोटे छोटे घटना से छत्तीसगढ़ के जनता ला सीखना चाहिए कहिथंव मैं तो, जागना चाहिए। का पता आज नकटी गांव म होए हे, और कल तोर गांव में हो सकत हे। आज नकटी गांव के लोगन मन अपन घर ला टूटत देखिन हे, अपन अंगना ला छोड़त अउ अपन सपना ला बुलडोजर चलत देखिस हे। कल तोर साथ भी हो सकत हे। एखर वजह से आज भी समय हवय, आप सब झन जाग जाओ। और जो शासन प्रशासन कोई भी चीज लाथे, वो सही लाथे। जनता में एमा, लोगन मन एमा अपन जो राय देथे, अपन जो प्रक्रिया देथे, वो गलत रहिथे। काबर कि यहाँ सत्य के आवाज उठाना गुनाह हो चुके हे। एखर वजह से त जो अभी नकटी गांव में जो घटना घटिस हे, लोगन मन के घर दुआर ला तोड़िस हे, ओतके कन, जतका कन के लागत से घर अगर बनाए रहिस हे, ओतके कन अगर सरकार ओला दिही, तब जाके सही रही, नहीं तो फिर भाई ये तो मनमर्जी वाले काम होगे ना। तो एमा आप मन के का कहना है, एला जरूर कमेंट करके बताहू। और साथ ही साथ छत्तीसगढ़ के वायरल वीडियो देखे बर कोशिश करिहा। अच्छा लगही वीडियो ह त चैनल ला सब्सक्राइब करहू, फॉलो कर लहू। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। और नकटी गांव जैसे अगर दुख झेलना है भाई, नकटी गांव के लोगन मन जो आज रोना रोवत हे, अगर उसने आप मन ला भी रोना है, तो आप मन भी अब तैयार हो जाओ, कोशिश करो बदलाव और अच्छा नेता चुनो, चाहे बीजेपी के ही क्यों ना हो। बीजेपी या कांग्रेस या कोई भी पार्टी गलत नहीं रहे भाई, रहिथे ओमा के रहने वाला लोगन। जय जोहार।